सरकार कथी कहब, सरकार एकदम मूर्ख आदमी बा, सरकार मूर्ख बा। नीतीश के अदल बदल कर ले तो हम ना जंगल राज रहे, सही में जंगल राज रहे का लालू यादव के राज में? तो ना रहे, लालू यादव के राज में जंगल राज रहे। बुझार लोग बैठे थे द्वार पर। नीतीश कुमार कहाँ से बनाता नीतीश कुमार पहिया गाँव में ना पलटू के देवे जाए। दहा जाए चाहे जे कुछ हो जाते के दिए काम करी। पहले खाद 50 रुपए में मिलत लोग, हाँ अब मिलता 1000 में, 3 दिन बिना खैले जाके लाइन लागल जाता। तो गिरहत का वृद्धा पेंशन मिलेला, घटत लखा रोक देले बा, भेटत लख रोक देले। वोट पकड़ ले के चाहिए ऐसे अब अंतिम बा। अब दिमाग कमजोर हो गई, बुढ़ारी पर दिमाग कम हो चाचा खैनी बनता, हां एक खिली हमरो ला बनी। हां बेनता हमरो ला बनी एक खिली खैनी। हां बेनता तोरो ला बेनता ना चाचा हम खैनी ना खाइली। का नाम पड़ी राउ? राम मसरी कहाँ घर पड़ी? मठिया। अच्छा यही मठिया गांव में रोबर घर बाटे। केकरा के वोट देम अब की बार? लालू यादव के। लालू यादव काहे? हां काहे? काहे? हां तो हम दूसरा के नाम देब तो अच्छा तो कुछो ना कइले बाड़ा। हां प्रमोद बा से कुछो ना कइले, कुछो ना कइले बा। आज ले देखहु ना आइले, रोड तो बनैले बा, रोड उ बनैले बा। के बनैले बा? के बनैले बा? दोसर बनैले बा, दोसर बनैले बा। उ नहीं के बने। कितना उम्र बा रहुआ? हमर अब हो गेल बा बुझे के जे 68 68 बरस। वृद्धा पेंशन मिलेला? घटत लखा रोक देले बा, भेटत लख रोक देले। हां रोक देले बा। काहे? अब का जाने काहे बोल आधार कार्ड में गड़बड़ी बा। आधार कार्ड में गड़बड़ी बा तो फिंगर वेरीफाई करावल जाला हर साल, ताकि पता चल। आधार कार्ड धइले बानी तो फिंगर ना सटैनी जाके ना सटैनी तो सटाइम तबे न मिली। सटै रोक देले बा, वो हर साल सटावे के पड़ेला। ललटेन के वोट दिया तो इसे रोक देले बा। आधार कार्ड केला दिखावत रहा, आधार कार्ड दिखावत नहीं काका। हां ठीक बा, आधार कार्ड में कहाँ कोनो गड़बड़ी लौकता? साल हो गेल बा 1962 870 38 साल ही या 25 साल ही हो गेल, यानी 55 आई 63 साल हो गई। 63 साल हो गई अब बताई 63 साल हो गई तो एको बेर मिला लागी ना वृद्धा पेंशन? ना पहले भेटत, पहले भेटात रहे। हां पहले भेटत, अभियो भेटाई फिंगर जब सटाइम नु तब भेटाई। अब पहले 400 मिलत रहे, अभी कितना मिलेला? अभी एको पाइले 1100 जब से भइले तब से मिलेला कि ना? ना ओके 400 का बेर से बुझे के जे बोल 400 के बेर से बंद हो गइल बेटा। हां बोल आधार कार्ड में गड़बड़ी तो सुधार करा के अच्छा अब फिर लिया के ब्लॉक में दे आइल बा। हां तो सुधार करा के ब्लॉक में दे देले बनी। हां तो कहले बा जे तीसरा महीना में से भेटी। अच्छा तीसरा महीना से भेटी तो अब 1100 मिली। खुश बानी? हां खुश हो जाए, खुश हो जाए। हां तो वोट केकरा के दे? लालू यादव को दे। 400 से 1100 नीतीश कुमार कहले वोट दे मार ना पलटू के देवे जाए। हां पलटू के ना, पलटू के ना दे। ना ना पलटू पलटल, पलटू पलटे ले। हां पलटू पलटल है। वाह ये बनी अभियान हुआ पलटत बोलला उनका उनका दाव लगे। रउआ घर में 10-10 हजार जन महिला के रोजगार करेला मिलत और रउआ मिलल ह? कहा जाने एक गोड़ा का भेटल बा। एक गोड़ा के भेटल बा। हां एक गोड़ा का भेटल 10,000 मिल गईल, वोट दिया आरजेडी के। हां 10,000 रुपया मिल गई, नीतीश कुमार दे दिलन रोजगार ला आ कहतन वोट आरजेडी उनका के। रहे तो उदला वोट किनेला। अच्छा वोट किनेला देलन। हां वोट किनेला देले बाड़ा। अच्छा चाचा जनता के देखे वाला उना हो। अच्छा चाचा रउआ तो उम्र बहुत ज्यादा हो गईल, ठीक हमनी के तो उम्र कम बा। कहेला लोग कि जंगल राज रहे, सही में जंगल राज रहे का लालू यादव के राज में? हां तो ना रहे, लालू यादव के राज में जंगल राज रहे। बुझार लोग बैठे थे द्वार पर, सब ले बेसी हो जात के तब अलगे खड़ा करा। हां सात लोग के अलगे हो नहीं रहो नहीं पथार छुआ जाए। हां मियां लोग के वो लोग के हां पथार छुआ जाए। हां चप्पल नहीं निकाल दे तो उ लोग कुर्सी हेने आ जाई चाचा, हेने आ जाई। उ लोग कुर्सी कटिया पर हां और जाती धरती में खड़ा रही ना तो धरती में चूतर रोप के बैठ। अच्छा ये तरह के शासन रहे। हां तो लालू यादव ने सुधार कइल। लालू यादव सुधार कइल। हां दोसर का सुधार कइल बा। काहे लोग कहेला लालू यादव के राज के जंगल राज? काहे कहेला? तो हटैलन हुए न। अच्छा वो हटैलन। हां
लेकिन बदनाम तो उहे हो गेलन। बदनाम हो गल बदनाम से का बाकी सब पहुंच के देखल देख ले ई तो ना देखल नीतीश चाहे मोदी। ये लोग ना देखलक तो यही से अब की बार उनका बेटा के वोट देवे के विचार हाँ हाँ उनकर के दिया तो ई खैनी कहिया से खाइले रहुआ? खैनी से हमरा बहुत दिन से हो गल बहुत दिन से खाइले खैनी से खात बहुत दिन हो गल परंपरा है। ई तोर बाबू खात रह तब से तोर हमर बाबू खात रहलन तब से हाँ खात तोर बाबू का संग खाइले बाबा के साथे खइले रहे। हाँ वाह तब तो रहुआ बहुत पुरान बानी तब? जी। ये तेरा काइन देखे हमरा के चिन्ह तनी का चाचा चिन्हत तो बा। रउर का नाम पड़ी देखो तनी कि ये हाथ से खैनी ये हाथ में चल आयल अब तू बोल। हैं हम बोलनी है बोल दे बानी दुनिया तो ये हाथ से ये हाथ में खैनी हो गेल बुझाता पुराना दोस्ताना बा का जी। हां दोस्ताना तो हो दोस्ताना हो हां दोस्ताना हो तो हई और बॉल देखनी है कि रउआ आरजेडी के पियर गामछा ओढ़ले रहनी है बॉल हई देखत तनी मोदी जी वाला आ नीतीश के नहीं अदल बदल कर ले तो हम ना नीतीश अदल बदल कर ले तो तो- कर लेनी। हां तो दल बदल में तो नीतीश से नहीं बन अच्छा तो दल बदल तो जब राजा हमर दल बदलू होगी तो हाँ। पार्जा के कौन भइल दल बदल गइल बा तो वोट केकरा के दिया हम तो वोट तेजस्वी के दे दलो बदल गइल तब वोट हाँ तेजस्वी के दे कुछ हो जाई तो वोट हाँ वोट तेजस्वी के वाह तेजस्वी के दे चली का नाम पड़ी रहू बहना तनी सुन कैमरा है करे लेके आई हन थोड़ा सा घूम जाइए चाचा कितना उम्र बढ़ हुआ अभी तक 53 हुई ना बाल बच्चा कय गो बा 3 गो बा पढ़लन सन पढ़ेला से लोग हाँ पढ़ेला कौन कौन क्लास में कुछ याद बा 8वां 9वां 8वां 7वां वोट केकरा के दिया विधानसभा लालू चुनाव? यादव के दिया। लालू यादव के बेटा खड़ा पड़े अभी तेजस्वी तेजस्वी उनकरे के वोट दिया हाँ का है दिया तो जाते के दिया जाते के दिया हाँ जात के काहे वोट दिया दहा जाए चाहे जे कुछ हो जाते के दिए काम करी दोसर जात वोट दिया जात के हाँ? काम करी दोसर जात जात वोट दिया जात के काम तो करो तक के रोड नहीं खे बनल रोड तो कथी रोड बनता बनवाता रोड ऊ हाँ के बनवाता रोड नीतीश कुमार कहाँ से बनवाता नीतीश कुमार पहिया इला गाँव में नीतीश कुमार गाँव में है हाँ नीतीश अरे तेजस्वी यादव अइले हन वो छोड़ी वो सब बात कौन बात कर जाओ साला तेने 28 आई तो 27 साल हो गए परदेश इधर खटत हाँ हाँ तो के मरता गरीब ला कहाँ मरता क्यों नहीं के मरो के मरता के मरता रहुआ हिसाब से कोई नहीं के मर जात के वोट दे जात के वोट दिया हाँ, यार हाँ। अरे तो विकास करी है कुछ उम्मीद लगाता अच्छा तो जी अब करस तो जाते के दिया कुछ हो जाए जाते हाँ जाते के दिया थोड़ा सा शांत करा लो ठीक बा थोड़ा सा शांत करा लो जाते के वोट दिया कुछ हो जाए तो जाते के वोट हाँ। दिया काहे जी ये कुछ होके अगर दूसर कोई विकास करी तो ओकरा के वोट ना दिए ना तो कोई के ना दिए कोई के वोट ना ना दिए ई तरुआ जी बात करो तनी जी तो लालुए के दिया कुछ हो जाए तो लालू के वोट हाँ। दिया चल भागल बानी आए का कहते नो मोदी या नीतीश अब वो लोग का अंतिम बा हां वो लोग का तब अपने आप रिजाइन देवे के चाहिए हां अपने आप रिजाइन दे दे हाँ वो लोग का रिजाइन देवे के चाहिए अब इलेक्शन से बुढ़ा गेल बलो बुढ़ा गेल बा लोग अब अंतिम बा मुड़ी में के बाल पाक गए गाल चुकुट गई अब तो वो लोग का रिजाइन देवे के रिजाइन चाहिए देवे के चाहिए वो लोग का शर्म चाहिए अब आए हमरे लगा केस हो लोग भुआ हो अब तो मोदी का नीतीश का शर्म चाहिए हां हाँ अब मठ पकड़ ले के चाहिए वोट पकड़ ले के चाहिए आए ऐसे कि अब अंतिम बा हां अब दिमाग कमजोर हो गई हां बुढ़ारी पर दिमाग कम हो जाला वो लोग से चली ना है चले जाता रउआ ने बताया हम लोग की उम्र ज्यादा बा तजुर्बा ज्यादा बा हमनी के लइका फइका आदमी कैसे कही हम तो आल बड़ा तू तो पूछी केकरा से तोरे से नहीं पूछो हम ठीक बा जब आप सवाल तो तोरे से करो हमनी के उम्र कम बा रउआ ज्यादा बा तजुर्बा रउआ ज्यादा बा त बताएम रउआ नु ना 4 किलो बुढ़ारी हरा पर सन। बुढ़ारी में दिमाग कमजोर हो जाला बुढ़ारी में दिमाग कमजोर हो जाला दिमाग कम हो जाला ना ई त बड़ा अच्छा बात कहनी है रउआ गलत में बात ना कहता रउआ का कहता नहीं 4 किलो 5 किलो राशन में हाँ तो थोड़ा सा कैसे हो हेने घूम जाए जाइए। कितना में लिखा है 4 किलो 5 किलो राशन में कितना मिले के चाहिए हाँ? कितना मिले के चाहिए 5 किलो पहले 8 पर तो 7 किलो 8 किलो 10 किलो मिले तब में कुछ होगा 10 किलो मिली तब वोट दिया केकरा के ओह
उहे दिए जाते के वोट दिए केकरा के वोट तो दिए जात के वोट दियाई हाँ। सरकार में रही तो दोसर मरता के गरीब ला के मरता के मरता। हां तो कोई नहीं के मरत ये अपन देखता लो पेट अच्छा हाँ तो गरीब तक पहुंच जाओ चुली बाहर में जाओ प्रदेश जाओ पंजाब जाओ हाँ। दिल्ली जाओ हाँ। असम जाओ तमिलनाडु जाओ या तो तेलंगाना जाओ अब मरता के गरीब ला का कहतनी हेने हेने उतर जाए बांस के हाँ। पहले खाद 50 रुपए में मिलत लोग हाँ अब मिलता 1000 में 3 दिन बिना खैले जाके लाइन लागल जाता तो गिरहत कथी थे जी किसान कथी थे जी तो रोवे ने बताम कथी से पानी से खाद से पानी से या खाद से बिया से हाँ। ऐसे नु खेती है हाँ। जी तो खाद बिया नहीं हैं? मिला तो बिया मिलत थे पहले 50 रुपए किलो मिलत रहे अब 350 रुपए किलो मिलत 350 रुपए मिला था मिलता है तो का काम सरकार के? पहले सरकार के कथी कहम सरकार एकदम मूर्ख आदमी बड़ा सरकार मूर्ख बा हाँ हाँ। सही नहीं खर का करे के चाहिए सरकार के? सरकार का जैसे 50 रुपए बिया मिलत रहे आजो 50 रुपए करस आजो 50 रुपए तो का मूड मिजाज बा हमनी के मूड बियाज ये बा जे हमनी वोट जात के दे जाते के दे हाँ जब दे हम तो जाते के दे चली जात का राज में हाँ। हमनी का लाइन ना लगनी ना 3 दिन भूखे मरनी और फ्री फंड हमनी का खाद मिले हाँ फ्री फंड खा हाँ साफा जब मन करे तब जाए या जब मन करे तब चले का नाम पड़ी चाचा राव रहने आ जल जाओ हमर नाम बागर राय बागा राय केकरा के वोट देवे के बा टीएसपी यादव तेजस्वी यादव के हाँ। खाद के समस्या बताओ तो खाद के समस्या तो महंगा तो बोलले बा कहीं जाल जाता किनल जाता तो 3 दिन 4 दिन 3000 2000 रुपए जे बस 3000 रुपए डीओपी या 2500 रुपए बिका समय से ना मिला ना 700 रुपए बोरा था बोरिया के भेटल 700 रुपए 700 रुपए बोरा यूरिया तो बहुत बड़ा समस्या बा हाँ। सरकार से कुछ कहे सरकार से कथी कहल जे सरकार जे बस ऐसन बना जे सब वही जे बस किसान के पेट के खाता रहे और किसान के मुआवता रहे सुननी किसान के सब वही मुआवता रहे ई सरकार ऐसन बना जे इतना महंगाई हो के इतना महंगाई ना महंगाई पर का कहे महंगाई पर अब गरीबे नहीं मरता गरीबे के हर कहीं दशा बा किसान के उनका तो जे बस अपना के चलत बेचारा राज करता आज जे बस गरीब जे बस मरता गरीबे के चूस के सब करम सब करम कितना उम्र बच्चा चाह रहा हमर 60 बरस 60 बरस पूरी अबे ये अबे 2-3 महीना दिन कम बा 3 महीना कम बा एकरा बाद से वृद्धा पेंशन मिले लगी 1100 मिलले हमें अभी तो ना मिलेला ना। 2-3 महीना बाद अगर मिले लगी ना 1100 मिलता कथी कहे कथी कह हम जे वोट देब खुश बानी हां 1100 से खुश बानी कि बढ़े के चाहिए ओ जे अब उनका होई से दी है ना होई तो ना दी अब काहे करी अब उनका जे हाथ में रही जे दिहन से हां दिए से दी है ना दी है अपना ना घरे से पैसा देता रन काजी हमनी के पैसा से नहीं देता तो रन पैसा गरीबों के लेके ना से फिर गरीबों के मूल्य पर गरीबों के काटी गरीबों के दिया था हां करे के दिया था तो बढ़े के चाहिए कि रहे के चाहिए 1100 पर अब 1100 पर रखो तो 2000 करो तो 2500 करो तो अब हाँ। देवे के बाद उनका हाथ में बात देश चाहे ना देश चाहे ना देश तो? चलिए लेकिन वोट तो दिया ही टीएसपी यादव के वोट तो दिया तेजस्वी यादव हाँ तो सर